कि भाई रे जे सोशल मीडिया पर काम करे छही वो एगो बात जरूर गौर कैने होमी, तू अपन सक्सेस के स्टोरी जब लगेभी न तोरा चिन्हे वाला कोई लाइक कमेंट नहीं करतो, आ जे तोरा नहीं चिन्हे होतो वो तोरा पर भर भर के लाइक कमेंट करतो, प्यार देतो। ई चीज से क्या चीज सीखे के मिले है कि तू जब दुखी छही तो लोग खुशी है, तो जब खुश हो छही तो लोग दुख हो है। यह खातिर लोग के बात पर भरोसा कखनो नहीं करिए। लोग तोरा ऊंचाई छुए तो नहीं देखल चाहे हो, तोरा मिट्टी में मिलल देखल चाहे हो। यह खातिर अगर माए बाप होतो तो माए बाप के सपना जरूर पूरा करिए, अपना काम पर ध्यान धरिए। 4 गो लोग के कामे रहे छे बोलना है तोरा डिमोटिवेट करना है, लेकिन हम तोरा मोटिवेट कर रहियो। अगर वीडियो बनवे छे तो आई नहीं काल सफलता जरूर मिलतो, बनबैत रही है। दोसर के कहला में कखनो नहीं है हमर भाई। दोसर कोई तोहर एगो EMI पे नहीं कर सके हो, तोरा घर के 4 गो रोटी नहीं बना सके, बस तोरा ताना दे सके हो, तोरा डिमोटिवेट कर सके हो, तोरा ई लाइन से भटकावे चाहते। लेकिन भटकिए नहीं दोस्त, मेहनत करिए, आई नहीं काल तोरो कामयाबी मिलतो। लव यू।